महागणपते नमो नमः। सर्वालंकरणार्थे अंशदाम समर्पयामि। महागणपते नमो नमः। तांबडा फूल 2 दुर्वा 2 पेट। महागणपते नमो नमः। पूजार्थे कालोत्तम पुष्पं समर्पयामि। दुर्वापत्रं बिल्वदलानि च समर्पयामि। महागणपतये नमो नमः। किती आज स्पेशल आहे? साबुदाण्याची प्रसाद साबुदाण्याचो सगळ्या भाविकांक तुम्ही गेल्ला आसा? सगळ्या भाविकांक हां, दर्शन घेऊन येतात तसे सगळ्या भाविकांक प्रसाद केला। हे कितें? मूग दालची खिचडी हां, स्पेशल भाविकांक केला। कोणी केले? तुम्ही देव सेवा केली। आज पळयत जाल्यार महादेव जे मंदिर आसा मोरजे देवस्थान हेतून हजारो भाविक दर्शनाक सकाळपासून 5 सुमार लायन लागलेली आसा आणि हे जे आमचे पुरोहित आसा तेंच्या कडसून अभिषेक तसेच वेगवेगळे हे कार्यक्रम तसेच सांचे भजनाचे कार्यक्रम स्पर्धा वेगवेगळे हे कार्यक्रम दवरलेले आसा आणि तसेच हे आमचे जे मोरजे जे सेवकरी समिती आसा तेंच्यांनी बरी खिचडी तसेच मुगाची हे दवरलेले आसा सेवेकऱ्यांक सगळ्यांक दवरलेले आसा आणि हे बरे नाश्ता दवरून सगळ्यांची सोय बरी व्यवस्था केल्ली आसा आणि बघीत जाल्यार हजारो भाविक सकाळ फुडें दिल्लीचे तशेंच फॉरेनर्स दिसतात काही आणि हांगा अशी महाशिवरात्री ही मोरजे बरी उमेदीन ही मनयली वयता।